वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब करिए लो चाहे मत करिए लो, लेकिन वीडियो के 2 मिनट जरूर देख लो। काहे से कि आज मर्डर डे है आ माई के बारे में हम कुछ बतावे वाला बानी। माई के अंदर जो लइकन खातिर प्यार रहेला ओकरा बारे में हम बतावे वाला बानी। तो 2 मिनट समय दे के और ये वीडियो के पूरा जरूर देखिए लो। तो आलो से हम एगो बात बतातनी कि अगर कहीं कमाया जाता रहा, मान ल कि अगर तू विदेश जाता रहा, अगर विदेश गईला 1 लाख रुपया लगा के तू विदेश गईला, अगर 2 दिन बाद तोहरा काम अच्छा नहीं खेला, 2 दिन बाद तू कहबा कि हम गाँवे आईब, तो घर के हर परिवार बेटा रुक जा, भाई रुक जा, मतलब हर परिवार कही कि कुछ दिन रुक जा, जौन पैसा लागल बा उतना भी कमा ला। लेकिन एगो जौन माई बिया 2 दिन बाद भी तू आवे के कहबा तो ओकरा पैसा ना लौकी, तहरा ओकरा अंदर जौन प्यार बा उ लौकी। और सिर्फ कही कि बेटा आज ही गाड़ी धले। ऐसे माई के दिल दरिया होला, ओकर हर बेटा हीरा होला, चाहे गोर होखो चाहे करिया होला, ऐसे ओकरा फर्क पड़े वाला नहीं है। माई हर दर्द छुपा ले जौना से काला से ओकरा बेटा के दिल में दुख पहुंची तो उ ना कहले। तो दुनिया के हर माई के सलाम बा और नमस्कार बा।